कैसे हो बेटा? ठीक हूँ। अच्छा, ये बता, लस्सी पिएगा? ना, मैं नहीं पीता। नहीं पीता? तो दूध पिएगा? ना, ना, मैं नहीं पीता। दूध भी नहीं पीता? तो जूस पिएगा? ना। तू है ना, बिल्कुल अपनी मम्मी पे गया है, लगता है मेरा खून ही पिएगा। बेटा, सेब खाएगा? ना, मैं नहीं खाता। अच्छा, फिर तो आम खाएगा? ना, मैं नहीं खाता। फिर तो केला खाएगा? ना, मैं भी नहीं खाता। बिल्कुल अपने बाप पे गया है, लगता है बाप की तरह चप्पल खाएगा। और कैसे हो मेरी डार्लिंग? बस मैं तो ठीक हूँ जी, और आप सुनाओ? बस मैं तो बढ़िया हूँ। एक बात बताओ। हाँ जी। हनीमून पर चलोगी? एक काम करो, मैं तो काम कर रही हूँ, आप एक बार अपनी माँ को ले जाओ। हेलो, हाँ जी, हाँ, पैसे दे देंगे जी आपके। हाँ, दे देंगे, दे देंगे, कोई बात नहीं। ठीक है साहब, ओके। सुनो जी। हाँ जी, बोलो जी। आप लबरू की बीवी के जनाजे में नहीं गए? मैं क्या बताऊं डार्लिंग। क्यों? अब लबरू ने मेरे को तीन बार अपनी बीवी के जनाजे पे बुलाया और मैं ऐसा हूं कि एक बार भी उसे नहीं बुला पाया। एक बार मायके से मेरी बीवी का फोन आया और बोली, हेलो, आप हमें याद करते हो क्या? अरे पगली, याद करना इतना आसान होता तो मैं 10वीं में फेल क्यों आता? ओहो हो हो। ओहो, आपके सिर पे चोट कैसे लगी? अरे, मेरे दोस्त ने ईंट मार दी। तो आपके हाथ में कुछ नहीं था क्या? आपको भी उठा के मारना था। मेरे हाथ में था ना। क्या? उसकी बीवी का हाथ।